धरी चित में ध्यान। संकट में रक्षा करे, म्हारी जसोलगढ़ की माँ। क्या बात है। रे माँ, ए माँ, ए माँ। गढ़ दिल्ली गढ़िया गिरो जी। ए माँ, जी न गढ़ दिल्ली गढ़िया गिरो जी। माजी गढ़ जी बीकानेर जी। जी भालो चिनायो भाटिया जी, थारो सिर जी। माजी सारी नाम री माजी सारी नाम री, और मन बोड़ी पड़ी री पिछाण माँ। कई दिन मीठा बाल बणावे, माँ कई दिन बीत्या अणजाण। एक बार आप सभी से गुजारिश करता हूँ, हमारे हरि भाई के लिए एक बार जोरदार तालियां। क्या बात है, बहुत अच्छा। ओ जी भवानी ध्वजा जी भरूके असमाल जी। हे जी ऊंचो रे देवली देवी रो यूजलो। हे जी माजी सा ध्वजा जी फरूके असमाल जी, असमाल जी। ऊंचो रे देवली देवी रो यूजलो। जय हो, जय हो, जय हो। ए माजी सा ध्वजा जी फरूके असमाल जी, असमाल जी। ऊंचो थारो देव। माँ जावे रे जसोला। ओ देवी जावे रे जसोला, देवी जावे रे जसोला। भवानी जावे रे जसोला, भवानी जावे रे जसोला। जीवणो मारगियो जावे रे जसोला। ओ जीवणो मारगियो जावे रे जसोला। ए भवानी नवोरज नगाड़ा गड़राईजी, कदी गाईजी, ऊंचो रे देवळ देवी उजरो। ओ मैया जसोला में बदनाम रे, ऊंचो थारो देवळ देवी उजरो ए माँ। हाँ, जय हो। क्या बात है, सलमान भाई साहब। हे माजीसा थारे, हे भटियाणी सा, बेगरा रे बुलाया, मोरा आया, आवे थारी आवे ओळो रे। ओ माजीसा थारे बेगरा बुलाया, मोरा आया, आवे थारी आवे। और बिल्कुल मीठा मीठा हमारे हरि भाई के पापा जी से निवेदन करना चाहूंगा, मेघाराम जी राणा से, कृपया मंच के सामने पधारें। और हमारे सूरज भैया, आपसे भी निवेदन है, कृपया हाजिरी लगाइए माजीसा के दरबार में। ए माजीसा थाने बेगेरा वो बुलाया, मोड़ा घणा आया वो, आवे थारी आवे ओळो रे। ओ माजीसा थाने बेगेरा बुलाया, मोड़ा क्यों आया? ए जी आवे थारी ओळो रे। जय हो, बोलो रानी भटियाणी। जय हो। हे बाईसा थाने ओ जिकावां ने वो बजावां हरि गुण गावां। अब थारी आवे ओळू रे। ओ माजीसा थारा हरि गुण गावां रे। अब थारी आवे ओळूड़ी। एक बार हमारे एसएलपी म्यूजिकल ग्रुप के लिए एक बार जोरदार तालियां। क्या बात है, क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद है। बोले राणी भटियाणी सा की जय हो, जय हो। बोले सवाई सिंह जी दाता की जय हो। वाह भाई वाह गौतम जी, क्या बात है, आनंद आ गया। एक बार गौतम जी वास्ते सभी भक्तगण जिसको भजन अच्छा लगा है, बड़े भाव से ताली बजनी चाहिए और बाकायदे ताली होनी चाहिए। क्या बात है गौतम भाई, क्या दीप जी डोडा हो गया? हाँ, आ बात बणे नी। बहुत बहुत धन्यवाद है। और शायद रतन जी खुड़ी उनके लाडे से, क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद है। आपके तो पिताजी भी हमारे बहुत अजीज चाहने वाले थे और हम चेतक कैसेट में उनसे मिलाप हुआ और उनसे हंसाई हुई। और कालू भाई दादा का तो कहना ही क्या है, बस उनकी दास्तां रह गई है। बस आप लोगों को सुना है सेठू भाई, बहुत आनंद हो गयो। और वास्तव में नहीं, मेघाराम जी ने धन्यवाद है, एड़े एड़े कलाकारों हूँ संपर्क करायो, नी जण कठे मिले, वो 20-12 सौ मेल कोनी। पण आज माता रानी रे दरबार रे मायने और आप सबारे आशीर्वाद हो और विशेष आप लोग जितना भी पधारिया, आपने बहुत बहुत धन्यवाद। एक बार सभी भक्त दोनों हाथ उठा अपना बड़ी आस्था हूँ जयकार लगानी माता रानी को। जो मानते हैं, नहीं मानते उनको मैं नहीं कहूंगा, जो मानते हैं, माता बहनों जितने भी विराजमान है पीछे, क्या बात है। बोलो रानी भटियाणी मात की, बोलो जसोल दरबार की जय जयकार हो। और हमारे हरि भाई का तो रंग ढंग ही अलग है। हरि बात कहवे सो खरी, हरि करे सो खरी। नर चिती धरी रे हर चिती तत्काल, और बलि चावतो सरग ने प्रभु भेज दियो पताल। हरि की आवाज बहुत बुलंद आवाज है। हमारे राजस्थान के कवि कलाकारों का, उनके बीच में हरि की भजनों की हाजिरी। बना करां कांई, घरां रो जोग जोगी और परायो जोगी सिद्ध। बाहर लावे जणे महाराज अठे बैठो कनी थाने अठे जीमावां। और इन घराला महाराज तकड़ा है, पण नहीं, घर का जोगी जोग और पराया जोगी सिद्ध। तो मैं बहुत बहुत धन्यवाद। वाह भाई वाह, बजाने वाला का हमारे महेंद्र भाई डांगी और सलमान भाई।